नमस्कार, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, आप सब ला राम राम। मैं भुवनेश्वर साहू, हमर पहुना पॉडकास्ट में आप सबके स्वागत करथौं, अभिनंदन करथौं। आवो, हमर पहुना शो के हमर विशेष सदस्य मन आज हमर बीच पहुंचे हवय, जेन आने वाला समय में जतका भी हमर क्षेत्रीय अंचल के कलाकार हवय, वो कलाकार मन ला इही हमर पहुना पॉडकास्ट के माध्यम से रूबरू कराही। तो आवो, आज हमर बीच में हमरे सदस्य, हमरे मानस कलाकार, हमरे लोक कलाकार मन आज आप सबके बीच में अपन जीवन परिचय और अपन जीवन शैली, लोक साहित्य में उखर मन के गति कोन प्रकार से होइस, कैसे होइस, ओला आप मन के बीच में रखे के प्रयास करबो। तो मैं स्वागत करता हूँ हमर जगन्नाथ सिन्हा भैया, साथ में हमर तबला मास्टर मानस गुप्ता जी, दोनों के हमर पहुना पॉडकास्ट शो में बहुत बहुत स्वागत है, अभिनंदन है। तो मैं सबसे पहले जगन्नाथ सिन्हा जी से संक्षिप्त में ओखर मन के परिचय जनमानस के बीच में रखना चाहूँ। आप मन हमर दर्शक मन ला बतातेव, आपके वर्तमान रहना और अभी आप मन का करथव, एला हम सुनना चाहते हैं। जय जोहार संगवारी हो, मैं जगन्नाथ सिन्हा, प्रॉपर कवर्धा के रहइया हरव। अउ ये हमर पहुना कार्यक्रम ला स्टार्ट करे म बहुत बड़े योगदान है हमर श्री गणेश गुप्ता सर के, जेन छोटे-छोटे हमर अंचल के छोटे-छोटे कलाकार, उभरते हुए कलाकार ला एक मंच प्रदान करना एवं ओखर मन के परिचय, सही। है नहीं? कलाकार तो बहुत है, लेकिन कलाकार ला एक मंच, एक दिशा प्रदान पॉडकास्ट या एक मंच के माध्यम से मिलथे। तो यही छोटे-छोटे कलाकार ला ये पॉडकास्ट के माध्यम से ओखर मन के प्रचार कराना और एक नया दिशा और एक नाम प्रदान करे का खातिर ये पॉडकास्ट ला हमन ह शुरुआत करे हन और ये चलते रही अग्रसर, कंटिन्यू। बहुत बढ़िया और बहुत ही अच्छा कहीं ना कहीं से एक प्लेटफॉर्म है हमर युवा कलाकार मन के, जेन उभरता कलाकार है। काबर कई बार संगवारी हो, आदमी ला कला तो रहिथे, पर कला के साथ उनला एक अच्छा प्लेटफॉर्म नहीं मिल पाए, अच्छा एक मार्गदर्शक नहीं मिल पाए। तो आज ये हमर पहुना के जतका भी निर्माता है, निर्देशक है, जतका भी सदस्य है, हम उहू मन ला कोटिशः धन्यवाद ज्ञापित करबो, जिन छोटे-छोटे कलाकार मन ला आज उभारे के खातिर, उखर मन के कला ला दिखाए के खातिर ये हमर पहुना पॉडकास्ट के आज शुभारंभ करे हवय। तो आवो जगन्नाथ भैया, आप मन अपन जेन मानस यात्रा हवय, अपन जेन लोक कला मंच के यात्रा हवय, कैसे आप मन एमा कदम रखे हो, कैसे आप मन एखर प्रति मन ला एकाग्र करे हो, ओला हमर दर्शक मन ला बतातेव। वैसे तो मोर रुझान संगीत में बचपन से रहिस हे। बहुत बढ़िया। है नहीं? और मैं अपन यहाँ क्षेत्रीय जेन शारदा संगीत महाविद्यालय जेन है, वहाँ से मैं विद करे हूँ, हाँ, क्लासिकल संगीत में। लेकिन मैं बचपन से रेडियो में सुनत या आवत रहे हूँ कि लोक संगीत हमर मन के, सही। जेन पुराना से पुराना संगीत, बिखरे हुए संगीत हेवय, तेन मन ला आप मन के बीच लाए खातिर मैं अपन इंस्टाग्राम, यूट्यूब के माध्यम से जनमानस के बीच में छोटे-छोटे रील के माध्यम से आप मन के बीच में परोसे के प्रयास करत हूँ और पब्लिक मन के बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलत है। वही ला देखते हुए मन में एक ऐसे ललक उत्पन्न होवत है कि मैं कंटिन्यू भूले बिसरे गीत मन ला आप मन के बीच में परोसते रहूं। बहुत बढ़िया। और मोर ये चैनल के माध्यम से आप मन ला कंटिन्यू मिलते भी रही आप मन। हाँ। और मोर चैनल है जय ऑफिशियल करके, आप देख सकत हो। वो इंस्टाग्राम चलथे, हम बहुत सारा ऐसे ऐसे गीत है और भजन भी है, जेन मानस भजन, वो आप मन ला सुने बर मिलही। बहुत बढ़िया। वैसे आप मन तो डालते रहिथव, देखते रहिथन, जनता के प्यार, लोगन मन के आशीर्वाद बिल्कुल आप मन ला मिलते रहिथे। तो आओ वही कार्यक्रम में परिचय और आगे श्रृंखला गोठ बात के तो चलते रही। आप मन भजन के बात करे, मानस यात्रा के बात करे, तो आओ बिल्कुल एक दर्शक मन आप मन के भजन ला सुनना चाही, तो आप मन कौन से पहली भजन हमर जनमानस ला गाय के सुनाए के प्रयास करबो? वो भजन, वो कहा जाए तो वो रेडियो के जमाना के जोन भजन है, धरती माता के वंदना, बहुत बढ़िया। ओखर से आप मन ला हमन सुनाए के प्रयास करबो आप मन के बीच में। तो आओ, ये भजन या धरती वंदना आप मन के बीच में। आओ संगवारी, सुनथन बहुत प्यारा से छत्तीसगढ़ महतारी के भजन। हमर भाई मानस गुप्ता तबला में साथ देही, साथ में जय सिन्हा हारमोनियम के साथ अपन कंठ से आप मन ला सुर ताल के साथ गीत ला प्रस्तुत करही। जतन करो धरती। मात्र से मन जेन हवय अति आनंदित हो जाथे। वही गीत, छत्तीसगढ़ महतारी के पावन गीत ला आप मन प्रस्तुत करे। आवो, बिल्कुल इस जेन गीत हवय, कहीं न कहीं से जनमानस से संदेश देथे। हमर छत्तीसगढ़ महतारी के वंदना गीत ला आप मन अभी प्रस्तुत करे। अब आगे चर्चा में आप मन से छोटन से अउ सवाल हमर बीच में रही। वैसे कलाकार हर कोई रहिथे संगवारी हो, पर कला ला कैसे जनमानस के बीच में हम रख सकन, कैसे अपन कला ला बिखेर सकन कि लोगन हमला जाने कि हमर में का कला है, का हमर पास गुण है। तो मैं जानना चाहूँ जगन्नाथ भाई, मानस गुप्ता जी, आप दोनों से कि कतका आप मन ला ये कला में आए बर संघर्ष करे पड़िस, का साधना करे पड़िस, कैसे एमा आप मन मन ला रुझायो और कतका संघर्ष के साथ ये जेन गीत ला भी जनमानस ला आप मन सुनात हव, मंचीय प्रस्तुति आप मन करत हव, ओकर लिए कतका आप मन ला संघर्ष करे पड़िस, एला जनमानस ला बताते हो, ताकि आने वाला समय में युवा पीढ़ी मन अउ जब कुछ सीखना चाही, गाना चाही, बजाना चाही, तो हमला कैसे काखर से मिलना है, कौन ला गुरु बनाना है, कैसे ओखर से हमला मुक्ति मिले, कैसे हमला ओखर से सीख मिले, एला आप मन बताते हो। वैसे तो कलाकार के जीवन ही संघर्ष है। सही बात। और ऐसे कोई भी कलाकार नहीं है जेकर जीवन में संघर्ष नहीं रहिस होही। सब कलाकार के जीवन में संघर्ष है। एक छोटे छोटे संघर्ष ला, मुकाम ला पार करके ही कुछ मुकाम पाए जाथे। सही। यानी मेहनत तो करे लगही, बिना मेहनत के कोई चीज हासिल नहीं होय। सही। चाहे कोई भी क्षेत्र में करो, हाँ। बिना मेहनत के कुछ हासिल हो नहीं सके। सही। कोई कवि कहे भी हवय संगवारी हो कि ना धन अमर होता है, ना धनवान अमर होता है, कि ना धन अमर होता है, ना धनवान अमर होता है, ना रूप अमर होता है, ना रूप का श्रृंगार अमर होता है। यूं तो जीते हैं सभी यहाँ, यूं तो जीते हैं सभी लोग यहाँ, पर कला के साथ कलाकार अमर होता है, कला के साथ कलाकार अमर होता है। आज कहीं ना कहीं से आप मन ये अमरत्व ला पाए हवो, कला जगत में अपन एक विशेष स्थान आप मन पाए हवो। लोगन मन के आशीर्वाद, लोगन मन के मया दुलार जब मिलथे, ओतके बेर मन जब गदगदात होही, तो कैसे आप मन ला लगथे, ओला भी जनमानस ला, दर्शक मन ला आप मन बताते हो। वैसे तो पब्लिक के जो रिस्पांस मिलथे, बहुत बहुत दिल ला सुकून देने वाला मिलथे, है नी? अभी अभी हमर मन के इंस्टाग्राम के माध्यम से हमन रील, छोटे छोटे रील, हाँ। है नी, लोक संगीत, मानस भजन, सही। एखर माध्यम से हम पब्लिक के बीच में सोशल मीडिया के माध्यम से डालथन। हाँ। तो पब्लिक के ये छोटे छोटे रिस्पांस, छोटे छोटे सब चीज है ना, वो हमर मन अंतस ला ऐसे झंझोड़ देथे कि हम अउ भूले बिसरे जेन संगीत है, हम इंस्टाग्राम के माध्यम से ही मतलब अउ ज्यादा मात्रा में परोसे के प्रयास करी। बहुत अच्छा बात करे, भूले बिसरे गीत संगवारी हो। आज छत्तीसगढ़ आधुनिकता में बंध गया हवय। आधुनिकता के साथ जब आदमी आगे बढ़थे तो जतका हमर नंदाए गीत हे, भूले बिसरे गीत हे, आज ओला आदमी जान नहीं पाए, पहचान नहीं पाए। हमर वो पुरखा के जतका भी लोक कलाकार रहिस हवय, संगीतकार रहिस हवय, आज ओकर अंतरात्मा कहीं ना कहीं से तृप्त होथे। जब आप जैसे युवा कलाकार मन वो गीत मन ला पुनः सहेजथव, पुनः वो गीत मन ला जनमानस के बीच में रखथव, तो आप वही संदर्भ में आप मन एक सुघर लोकगीत के बात करे हो, तो सुघर एक लोकगीत हमर जनता मन, दर्शक मन सुनना चाही। एक गीत आप मन पुनः हम जनमानस ला सुनाते हो। पहली नजर मा मोर जिया उड़ा गे, उठत बैठत तोरे सुर लागे। पहली नजर मा मोर जिया उड़ा गे, उठत बैठत तोरे सुर लागे। संगी संगवारी बताए तोर कहानी, सुन सुन बैरी जरथे मोर जुवानी। संगी संगवारी बताए तोर कहानी, सुन सुन बैरी जरथे मोर जुवानी। आके कोई जुगती बता रे। बहुत अच्छा, आप दोनों के जेन सामंजस्य बनिस, हारमोनियम के रीड के साथ और तबला के थाप के साथ हमर भाई मानस गुप्ता जेन हावय, संगीत में एक विशेष जान डालिस तबला के माध्यम से। तो मानस गुप्ता भाई से भी हम जानना चाहबो कि तबला के जेन शुरुआत आप मन करे हो, कब से आप मन तबला के साथ जुड़े हो, कब से आप मन तबला ला हम जनमानस के बीच में बजात हवो, अउ आप मन के अभी वर्तमान पता, वर्तमान कार्यशैली, एला आप मन रूबरू होते। बहुत बहुत धन्यवाद भैया, जेन आप मन मोला ये परिचय के मोहताज समझे हो। हाँ। तो मैं आप मन ला बताना चाहूँ कि मोर जो प्रारंभिक शिक्षा है, जो बचपन से ही मोर पिताश्री मोला तबला में मार्गदर्शन देवत रहिस हे। बहुत बढ़िया। अउ पहली तो मोला ओतका रुझान नहीं रहिस हे तबला के प्रति, मतलब मोला संगीतकार मन से थोड़ा से चिढ़ हो एक समय। अच्छा, अच्छा। बचपन में। हाँ, हाँ। डर लगे, काबर कि हमर यहाँ पिताश्री ह रामायण वामायण में तबला बजावे। तो मोला बैठा लिही कि मैं दूर दूर भागों। अच्छा, अच्छा, नहीं सीखे रहे, ओकर बावजूद भी आप ऐसे मन में घबराहट रहा कि भाई एक तबला मास्टर के लड़का है, ओकर हाँ, हाँ, है, हाँ। तो ओहू ला कहीं ना कहीं से तबला में महारत होही, ऐसे मन में झिझक। हाँ, तो का है कि मैं दूर दूर भगों, ओकर बाद धीरे धीरे जैसे जैसे मोर स्कूली शिक्षा शुरुआत होइस, हाँ। तो मैं शिशु मंदिर में वो समय कवर्धा में ही पढ़त रहे हूँ। अच्छा। तो वहाँ प्रार्थना वगैरह में जब बजाया जाए, हाँ, हाँ। तो मोला भी ऐसे लगिस कि अगर मैं एमेर बजाहूँ और यहाँ मैं भी बजाहूँ, तो मोरो थोड़ा से एक अलग पहचान बनी। सही। तो यही मेर थोड़ा थोड़ा जुनून शुरू होइस। फिर हमर यहाँ पिताश्री ह मोर दाखिला करवाइस यहाँ शारदा संगीत महाविद्यालय में। बहुत बढ़िया। और मोर गुरुदेव श्री हरनदास मानिकपुरी जी से मैं शिक्षा प्राप्त करेंव। फिर वहाँ 6 साल वहाँ शिक्षा प्राप्त करे के बाद प्रोग्राम वगैरह जब करना शुरू करेंव, तो वो समय छोटे छोटे नवधा रामायण या मंडली वगैरह में जात रहे वैसे छुट्टा। अच्छा। बाद में मैं हर, मतलब टीम साथ जुड़े और एक टीम पाए, एक खुद के मंडली बनाए रहे हमन ह, भैया मन साथ मिलके। अच्छा, अच्छा। अउ ओकर बाद एक लोक कला मंच मिलिस मोला, सपना के सोन चिरैया। बहुत बढ़िया। रज्जू मंचला जी के। हाँ। ओकर बाद वहाँ 6 साल संगत करेंव ओकर साथ। फिर ओकर बाद लगिस कि अब थोड़ा से, काबर कि सबसे पहली बात ये है कि जो संगीत, हमर छत्तीसगढ़ी संगीत में जो तबला बजथे, हाँ, हाँ। वो जो बाज है, वो हर कोई नहीं समझ सके। नहीं समझ सके। जो हिंदी क्लासिकल संगीत है, ओमे ये चीज के वर्णन नहीं रहे। सही। तो मैं सोचे हूँ कि अब एमा थोड़ा शिक्षा दे जाए। बिल्कुल। तो मैं वर्तमान में अभी एक यूट्यूब चैनल बना के ओमा, अच्छा। छत्तीसगढ़िया तबलची करके है यूट्यूब चैनल। ओमा छत्तीसगढ़ी ताल मन के बारे में पूरा जानकारी देवत हूँ, जेन अपन समझ है, जेन मोर सोच है। अच्छा। जतका मैं समझता हूँ, ओतका समझ के हिसाब से सिखावत हूँ, और भरपूर मया दुलार मिलत है संगवारी मन के, जतका मोर दर्शक मन के, सब मया दुलार देवत है। अच्छा, मानस भाई, और कहीं ना कहीं से एक अच्छा प्लेटफॉर्म आप मन चुने हो। कहिथे, संगीत है ईश्वर की शक्ति, हर स्वर में बसे है राम। कि संगीत है ईश्वर की शक्ति, हर स्वर में बसे है राम। रागी को सुनाए रागनी, अरे रागी को सुनाए रागनी, रोगी को मिले आराम, रोगी को मिले आराम। तो आप कहीं ना कहीं से छत्तीसगढ़ के विभिन्न कलाकार मन के साथ आप मन जुड़े हो, तबला में विशेष पहचान आप मन बनाए हो, एक संगीत टीचर के रूप में विख्यात होए हो। तो आवो, आप मन तबला के थाप के साथ और काठा के ताल के साथ, हारमोनियम के सहयोग के साथ दोनों पुनः एक छोटे से गीत हमर दर्शक मन ला आप मन सुनाते हो। वाह, वाह, बहुत बढ़िया संगवारी हो। आज हमर छत्तीसगढ़ के एक गीत मन ला सुन के आज ऐसे लगथे मानो कि आज हमर जब पुरखा के गीतकार मन, संगीतकार मन जब ये गीत लगात रहिस होही, काबर कहीं ना कहीं से मया पीरा के जेन बात रहा, काबर वो समय साधन नहीं रहिस, साधन नहीं रहिस हे, मतलब आधुनिकता आज बढ़िस, मोबाइल के जमाना आइस, पर वो समय जब कोई नायक अपन नायिका ला जब कोई बात प्रस्तुत करना रहा है, तो गीत के माध्यम से बताए के प्रयास करे। जब हमर कोई छत्तीसगढ़ के जतका भी विविधता है, जतका भी लोक अंचल के संस्कृति है, वो संस्कृति ला बताना चाहे तो गीत के माध्यम से बताए। आज तो हमला टीवी के माध्यम से देख लेथन, ओला सुन लेथन, मोबाइल फोन में जान लेथन इंटरनेट के माध्यम से, पर एक समय रहा है जब वो गीत मन चले तो गीत ला सुन के ही जानन कि हाँ, वास्तव में हमर छत्तीसगढ़ कतका महान है, छत्तीसगढ़ में कतका परंपरा है, कतका विविधता है, कतका कला क्षेत्र है। आज वही संदर्भ में आप मन बहुत अच्छा प्रस्तुत करे। तो अब पुनः निरंतर आप मन के कुछ छोटे से सवाल रखे हवय कि अभी जैसे कला के साथ आप मन जुड़े हो, कला में एक अलग विशेष पहचान आप मन ला मिलिस, तो कैसे अभी आप मन ला लगथे कि अउ निरंतर एला करते रहव, सोशल मीडिया के माध्यम से अउ एला आगे बढ़ाते रहव, ऐसे आप मन के मन में आथे, है ना? तेखर माध्यम से आप मन इंस्टाग्राम में अभी एक्टिव रहिथव, यूट्यूब में एक्टिव रहिथव, दोनों भाई के मैं काफी वीडियो देखत रहिथव और देख करके ओला बढ़िया आनंद भी लेथव। जनता मन के भी विशेष मया दुलार आप मन ला मिलथे, तो जनता मन ला अउ थोड़ा से गीत संगीत के बारे में रूबरू कराते हो। हाँ, बहुत बढ़िया सवाल है आपके भैया। हाँ। कि मतलब अभी तक तो हम हा अपन परंपरा ला आगे बढ़ात हन जैसे भी है। सही। लेकिन हम सबसे पहले वो चीज ला फुहड़ता ला खत्म करना है जो हमर छत्तीसगढ़ी संगीत में आ गई। सही। बहुत फुहड़ फुहड़ गाना, अजीब अजीब गाना जो बनाए जाथे आजकल, और वही नाम से हमर छत्तीसगढ़ी गीत मन ह प्रचलन में नहीं आ पाइस। हाँ। जो कई ठा गीत रहिसे, और आज भी एकदम निष्ठुर भावना से देखे जाथे ये ला हमर छत्तीसगढ़ी गीत मन ला। तो हमर वही उद्देश्य रही आगे चल के कि हम छत्तीसगढ़ी गीत मन ला एक अच्छा मुकाम दे पान, जैसे अभी हमर गुरुदेव मन देतेच हे, अनुराग शर्मा जी, विवेक शर्मा जी। तो छत्तीसगढ़ी जन पारंपरिक ओमा कुछ नया फ्यूजन करके हम परोसे के प्रयास करबो। बहुत बढ़िया विचार आप मन के रहिस। अउ समय ला ध्यान में रखते हुए संगवारी हो, काबर समय अनमोल होथे, समय पात फल होथे, समय पात जड़ीदार, सदा रही न एक सी, का रही पछतात। तो अउ समय के विशेष महत्व है। अब भैया मन ला भी बहुत दुरिहा भी जाना भी है, आज ओकर मन के लोक कला मंच भी है, मानस यात्रा में उन ला जाना है। तो अउ अंतिम भैया मन से, जगन्नाथ भैया से और मानस भैया से एक निवेदन रही कि आप एक सुघर भजन या लोकगीत आप मन हमर जनमानस ला सुनाते हो, ओकर बाद आज हमर पहुना के पॉडकास्ट के अंतिम गीत के साथ जनमानस ला हम राम राम अउ विदा करबो। वैसे तो हमन मानस मंच में लगातार चलते रहिथन, तो मानस भजन ही आप मन के बीच में परोसे के प्रयास करबो। हाँ। जिहाँ जिहाँ होवथे कथा श्री राम के, जिहाँ जिहाँ होवथे कथा श्री राम के, ए मोर भाई पहली बिराजे हनुमान, ए मोर भाई पहली बिराजे हनुमान। जिहाँ पहुँचे हे देवता चारों धाम के, जिहाँ पहुँचे हे देवता चारों धाम के, ए मोर भाई पहली बिराजे हनुमान, ए मोर भाई पहली बिराजे हनुमान, ए मोर भाई पहली बिराजे हनुमान। बहुत बढ़िया, शानदार प्रस्तुति, लाजवाब प्रस्तुति कहे जाए। आप मन के संगीत ल सुनेन, तबला के आनंद लेन। बहुत बहुत हमर पहुना परिवार के ओर से, पॉडकास्ट परिवार के ओर से, अब आप मन तो स्वयं हमर परिवारेच हो, तो आवो पूरा आप सबके हार्दिक स्वागत अभिनंदन करत आज के पहुना कार्यक्रम ला यही में हम विराम करथन। आगे पुनः आप मन ला अइसने अउ हमर नवा नवा कलाकार से रूबरू करवाबो संगवारी हो। तो अगोरा में रहो, हमर नवा वीडियो अच्छा लगही तो ये हमर पहुना पॉडकास्ट के माध्यम से हमर ये कलाकार मन ला आप मन लाइक करहो, सब्सक्राइब करहो, अच्छा लगही तो शेयर करहो। राम राम, जय जोहार, जय जय छत्तीसगढ़।